कलिंदर खात पाही। एकदम सबला। कलिंदर। अच्छा माही, कुछ बोलना चाहत हस माही? वो का सास बोलना चाहत हे। का बोली वो? मोला कलिंदर मिले हे। खात खड़ो खड़ो के मोर नातनी में। तो ना। नोहे, नोहे नातनी, वो कोपरा खा ले। कोई का परे तेल बिन के लाहन ना माँ। और रायपुर के हॉस्पिटल में परे भी तेला लाने हैं। ऐसे जैसे माही। बाय। अरे दो खाली कमी पड़ गई लोग। थोड़ा कलिंदर के स्वाद भी है, पब्लिक समझा। देखे इसने से। थाली सुद्धा खात हे। अउ मोर बर तो कुछु नहीं है। एकदम पूरा खोटली मिली, खोटली। एकदम दाना परे तो मिला नहीं। और सब मिठाई नहीं है। मीठा है, मस्त है, बढ़िया। ते दिन के मीठा, ओकर बाद मीठा, ओकर बाद मीठा निकलत है। और कौन कौन बचे? सब तो आ गए लगभग, कोई बचे थोड़ी ना है, बाद में बोलना नहीं है। और थोड़ी ठीक है। और कुछ? और कुछ? सब्जी, गोभी सब्जी। ठीक। रायता। ले, ले, ले। यही चावल के ऊपर। ना, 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 ना। दोनों जने के लिए। ठीक है। ये दे। ले, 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 चल, पकड़। ये देखो, माही खा रही है। खा ना भाई, खा। ये देखो, मनमोहन और पीयूष जात हे। होला, नहीं चालू कर रहे। हाँ, ये हाँ। पीयूष, मनमोहन। चल ना, भोज खा ले जाबो का, बैठ के आबो का? जय जोहार संगवारी, स्वागत है आप मन के मोर चैनल में। आज हमन जात हन चंपारण के मेला। मेला जात हन संगवारी हो, देखो कितने झन जात हन हमन, हमें मोर भांजी अउ मोर हस्बैंड। मैं पायल हूँ रे। बने रहा अपन आज के वीडियो में कंटिन्यू। हमन शाम के 6:30 हो चुके हैं अभी, अउ अभी जात हन। चल, चल, चल। अभी हमन दर्शन कर लेन, आ गे हन चंपारण, पहुंच गए हन, दर्शन करेन। अभी हमन थोड़ा घूमबो, है ना, फोटो खींचे। फालूदा। मैं कैसे करूँ? जूठा हो गया।